Subscribe to my channel. Subscribe. Subscribe YouTube channel. Subscribe. अस्सलाम वालेकुम कुमर मीर अली साहब, पश्तो में कोई कलाम ॿुधा। वालेकुम अस्सलाम। बिल्कुलु तव्हांखे ॿुधाईंदुमि। ऐं उस्ताद कुमर मीर अली जो शागिर्द आहियां। जी। तव्हांखे कलाम ॿुधाईंदुमि। वॾे अरसे खां मां इन खे ज़हन ॾिनो आहे, सोचींदे सोचींदे की 2 साल थी विया। जी। ऐं पश्तो ते ऐं सिंधी मां ॻाईंदो आहियां, सिंधी, बलोची, उर्दू, हीउ वॾो पश्तो आहे। जी। हाणे तव्हांखे ॿुधाईंदुमि। प्लीज़ ॿुधाओ बाबड़ी जी। हाज़िर। कभी न कभी तुम सलाम दे दो, हमने एक मोहब्बत का इनाम भेजो, हमने कराची से तेकू दे दो, तुमने हमने को क्यों जलील के दो, हमने एक दूर से ती आया मैं जानी, हमने एक मोहब्बत का सलाम भेजो, एडी मोहब्बत तेरे नाल है वो सजना। पश्तो में साईं, पश्तो में। पश्तो में। सरेकी है, पश्तो में। सरेकी है, सरेकी, जोड़ो सरेकी है, वो कलाम है। ठीक है, ठीक है। तुमने क्यों हमको छोड़ दे दी है ओला ओ, हमने क्यों तू तंग दे दो, हमारी एक जबरदस्त भेड़ो, हमने को इजाज को क्यों तुम छोड़ दे दो, इजाज में जबरदस्त भेड़ो, एक मैसेज तुम दे दो, हमने एक सलाम ते को दे दो।